गाड़ा गाड़ा जोहार। अउ बिलासपुर टीम ला इतना सुग्घर पोरा रैली निकाले के बहुत बहुत जोरदार पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश भर के हमर जो संगठन है ओकर तरफ से गाड़ा गाड़ा बधाई। अब ये जितना बैठे महतारी, हमर प्रदेश अध्यक्ष भैया बैठे अमित बघेल, चाहो ये बिलासपुर जिला के एक एक महतारी मन 1000 के बरोबर है। अउ ये बिलासपुर जिला ला मैं दौरा करे हूँ छह विधानसभा में, ये बिलासपुर शहर विधानसभा में 5-10 बैठका बाँचे, बाकी पांचों विधानसभा में मैं दौरा करे हूँ। एक घांव मोला प्रत्यक्ष रूप से जेमन संग बैठका होय, वो महतारी मन एक जरूर हाथ उठावा, भाई मन हाथ उठावा, जेमन प्रत्यक्ष रूप से मोर साथ बैठका में उपस्थित रहे हो, एक बार जोरदार जयकारा लगाओ। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। आप सब ला मैं पैलगी जोहार करत हूँ। अउ हमर प्रदेश संगठन के ओर से मोला बिलासपुर जिला के चुनाव प्रभारी के रूप में भेजे हे। अभी मोर दौरा खत्म नहीं होए, पांच विधानसभा में मैं दौरा करे हूँ। अउ ये चीज बाहर निकल के आइस हे कि हमर छत्तीसगढ़ राज ला जो छत्तीसगढ़िया मन ला सौंपे के सपना हमर पुरखा मन देखिस, वो सपना अभी भी अधूरा है। हमर पुरखा मन छत्तीसगढ़ राज ला अलग करे, हमर छत्तीसगढ़िया बेटा बेटी मन इहाँ राज करे, ओमन के सामाजिक, सांस्कृतिक, राजनीतिक अउ आर्थिक विकास होही करके हमर पुरखा मन ये मध्य प्रदेश ले हमर छत्तीसगढ़ राज ला अलग करे बर एड़ी चोटी के जोर लगाइन, दिल्ली तक के लड़ाई लड़िन। तब जाके अटल बिहारी वाजपेयी जी जब प्रधानमंत्री रहिस हे, ओकर शासन काल म ओला झुके बर पड़िस कि आने वाला समय म अगर मैं छत्तीसगढ़ राज ला अलग करके नहीं दूँ तो मोला राजनीतिक हानि होही करके ये अटल बिहारी वाजपेयी जी हा छत्तीसगढ़ राज ला मजबूर होइस अलग करे बर। छत्तीसगढ़ राज तो अलग हो गिस, लेकिन जो हमर पुरखा मन सपना देखिस कि छत्तीसगढ़ राज अलग राज बनही, तो यहाँ छत्तीसगढ़िया मन के सामाजिक, सांस्कृतिक अउ राजनीतिक अउ आर्थिक विकास होही करके। लेकिन मैं कोरबा जिला संयोजक के पदभार मोला हवय, ओकर बाद यह सौंपिस, मैं बिलासपुर जिला के पांच ठन विधानसभा में मैं हा दौरा करे हूँ। मस्तूरी विधानसभा में पहली गए हूँ, ओकर बाद तखतपुर, बिल्हा, कोटा, बेलतरा, बिलासपुर के दू जगह बैठका करे। एक बात सामने निकल के आइस हे कि जो सतत छत्तीसगढ़ के संसाधन, यहाँ के आर्थिक व्यवस्था, राजनीतिक अधिकार अउ हमर संस्कृति ला जो कुचले के काम मध्य प्रदेश में जब विलीन रहिस छत्तीसगढ़ तब होवत रहिस हे, उही सतत ये परदेसिया मन के, ये बाहरी राजनीतिक दल बीजेपी, अउ ये पोसवा राजनीतिक दल कांग्रेस पार्टी, ये दोनों के एक योजना है, परदेसिया मन ला छत्तीसगढ़ में कैसे पठोई अउ छत्तीसगढ़ के संसाधन ला, यहाँ के राजनीतिक अधिकार ला, यहाँ के आर्थिक व्यवस्था, जो ठेकेदारी है, रोजगारी है, सरकारी, गैर सरकारी संस्थान में, वो सब व्यवस्था मन ला परदेसिया मन ला स्थापित करे के प्रयास करत हे। हमन लगातार लड़ाई लड़ेन। भाजपा शासन काल में हमन सोचेन कि ये उत्तर प्रदेशिया अउ बिहारी मन के पार्टी आय, ये रमन सिंह प्रतापगढ़ के ला मुख्यमंत्री बना के 15 साल ले झेलत हन, एकर जोरदार लड़ाई छत्तीसगढ़िया क्रांति सेना मैदानी लड़ाई लड़िस, गांव-गांव जाके बात ल कहिस, तब जाके ये कांग्रेस पार्टी के सरकार आइस। हम सोचेन कि अब मुख्यमंत्री हमर छत्तीसगढ़िया बन गया, अब हमर निश्चित रूप से उद्धार होही। लेकिन हमला मिलिस का? वही शोषण, लगातार छत्तीसगढ़िया हक अधिकार के लड़ाई लड़ने वाला संगठन के सेनानी पदाधिकारी मन ला जेल ओलिहाय के बूता इही भूपेश सरकार करत हे। गांव गांव में छत्तीसगढ़िया मन ला भोंदे के बूता करत हे, गोबर बेचवात हे, 2 किलो गोबर 200 किलो लिखात हे। ये सारा समस्या ला देखते हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक निर्णय की ओर पहुंचिस कि छत्तीसगढ़ में तब तक छत्तीसगढ़िया मन के राज नहीं आए, जब तक यहाँ कोई क्षेत्रीय राजनीतिक दल ह विकसित नहीं होही। हमर यहाँ के मूल निवासी लइका मन, निमगा छत्तीसगढ़ियावादी लइका मन छन के विधान भवन अउ संसद भवन में जाके नहीं बैठी अउ छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के बात नहीं करही, हमर यहाँ के रोजी रोजगार में 100% छत्तीसगढ़िया मन ला स्थापित करे के बात नहीं करही, यहाँ के जितना ठेकेदारी है, ओमा मूल छत्तीसगढ़िया मन जे दिन बड़े बड़े ठेकेदार बनही, तब जाके हमर सामाजिक, सांस्कृतिक, राजनीतिक अउ आर्थिक विकास हो पाही अउ हमर छत्तीसगढ़िया मन के राज आही। हमर प्रदेश अध्यक्ष जी बैठे हावय, पूरा प्रदेश के कोर टीम बैठे, सुरेंद्र राठौर जी, हमर अजय यादव भैया, हमर चंद्रकांत यदु भैया, ललित बड़े भैया, सब बैठे। ओमन एक प्रभार दे हे, मैं बिल्कुल ये बात से आश्वस्त करना चाहूँ कि हमर छत्तीसगढ़िया समाज ला ओकर राजनीतिक अधिकार ला कभी बताए नहीं गए। हम अगर प्रयास करबन, अभी जतका महतारी बहिनी अउ भाई मन एकर उपस्थित हन, होबन 200-400 ही होबन, लेकिन 200-400 छत्तीसगढ़िया हमर महतारी बहिनी मन अउ हमर भाई मन बीड़ा उठा ली कि ये बिलासपुर जिला के छह विधानसभा म नंगा छत्तीसगढ़ियावादी लइका ल स्थापित करबन, ओला विधानसभा भेजबन, तो मैं आप लोग वादा करत हूँ, ये बरसों से केंद्र से शोषण करने वाला ये कांग्रेस और भाजपा दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल के पत्ता सुपड़ा साफ हो जाही। बस जरूरत है ईमानदारी से सही दिशा में हमन ला प्रयास करे लगही। एमन के कार्यकर्ता नहीं है, एमन 500 रुपया, दारू, कुकरी, मुर्गा में हमरे छत्तीसगढ़िया मन ला अपन कार्यकर्ता बनाइए चुनाई बेरा में। जेमन 5 साल हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला पूछे नहीं है, ओमन देखिए अभी चुनावी बेरा में दे टिकट के घोषणा फाइनल होही, त गाँव गाँव हमर लइका मन के टीम बन जाही, महिला समूह धर डारही, हमन ला कुकरी, दारू, मुर्गा देही अउ अपन फायदा के लिए प्रयोग करही। तो आप सबसे मैं निवेदन और प्रणाम जोहार करत हूँ बिलासपुर जिला के प्रभारी होए के नाते, एकरे किरिया खा के जाओ, कसम खा लो कि हम ये परदेसिया मन के संग नहीं जान, ये परदेसिया मन के झंडा ला नहीं उठान। अब छत्तीसगढ़ में हम छत्तीसगढ़ियावादी निमगा क्षेत्रीय दल के झंडा ला उठाबो अउ हमर यहाँ के कनवा, खोरवा, भैरा कैसे भी लइका हो, जे हा गूंगा भले रहे लेकिन दमदारी से मुट्ठी बांध के अपन प्रदेश के आवाज उठा सके। अरे गूंगा ही सही, ओकर आंख से नजर आना चाहिए, ओकर जज्बात से नजर आना चाहिए कि वो काकर कति है। तब जाके देखिए ये बिलासपुर अभी आज हमन निकले सब महतारी मन पोरा रैली में, ये जतका महतारी ने देखे वही, अउ अभी ये उड़न खटोला में उड़ा के गइसे, वो कौन उड़ा के गइसे, वो नरेंद्र मोदी गइसे, कि यहाँ के भूपेश दाऊ गइसे, ओला तो मैं नहीं जानव, लेकिन ऊपर ले देखिस होही तो जान डारिस होही, ये दे फेर छत्तीसगढ़िया क्रांति से मन ये मोर बखाने आगे। अब बता देथों मैं, हाँ, आप मन के बिलासपुर जिला में जोरदार सेवा होवत हे। सेंट्रल एलआईबी, दिल्ली, रायपुर, लोकल इंटेलिजेंस ब्यूरो के सबो भाई मन लगातार संपर्क करत हे। का योजना चलत हे, क्रांति सेना के अउ का का योगदान हे, अमित बघेल जी कहूँ एती ओती थोरी करही, लगातार प्रयास करत हे मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला। अउ कहत हे कि कोनो पैसा वैसा दिही त बेचा जइहा का? हेलो, हेलो, भाई, थोकन छेड़ा छाड़ी ल कम कर ना गा, परदेसिया मन बहुत डारे। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला बिसाए के दम न राष्ट्रीय दल में हे, बराक ओबामा ओती ले इहाँ हेलीकॉप्टर में उतारही, यही छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला खरीदे का औकात नहीं। ऐसे मैं ओला बोले, गलत बोलों का? सही बोले ना? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जतका जाबाज सेनानी हे छत्तीसगढ़ियावादी, ओमन मर सकथे, जेल में जा सकथे, फांसी में झूल सकथे, लेकिन बेचा नहीं सके। ये चीज ला हमन स्वीकारथन कि नहीं स्वीकारन? अब सब महतारी बहिनी से मैं निवेदन करूं, बेरा हो गए हे। अभी अउ अपन अपन क्षेत्र में छत्तीसगढ़िया क्रांति सेना, महिला क्रांति सेना अउ यहाँ के महतारी मन के एक संगठन चलथे बहुत बड़े, अमित भैया, वो महतारी बहिनी मन चाहही तो एक ठो विधानसभा ले, जे विधानसभा क्षेत्र तखतपुर आसपास बेल्ट से हमर महतारी बहिनी मन जुड़े हे, ऐसे क्षेत्र के विधायक ले निपटा दिए, मैं आप ला आश्वासन देना चाहूँ। निपटाबो, छत्तीसगढ़ियावादी लइका ला विधायक बनाबो। बिल्कुल आप ला आश्वासन दे हे महतारी मन, अउ जोरदार बूता करत हे। हम मन गांव गांव जाथन अउ पुनः बोलहूं कि हमर महतारी बहिनी भैया मन से निवेदन हे, अपन लोग लइका, अपन घर वाला, अपन बेटा, सब ला ये शराब रूपी जहर से दूर करो। अउ जेन दिन हमर लइका मन ये शराब से दूर जाही, मानसिक रूप से मजबूत होही, अउ जे दिन नशा फाटी, त अपन अधिकार के बात करही, अपन हक के बात करही, अपन राजनीति म, अपन उद्योग धंधा म, अपन रोजी रोजगार म अपन हक ला मांगही, अउ जे दिन अपन हक ला मांगही, दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल कहाँ भागही, एकर कोई ठौर नहीं मिले, आप मन ला बताना चाहत हूँ। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। राज करही, राज करही। जोहार छत्तीसगढ़, जय जय छत्तीसगढ़। एक घाव आखिरी बार आप मन बर नारा लगाहूं, आप मन के जयकार हो। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। जोहार छत्तीसगढ़, आप सब ला पैलगी जोहार। फिर मिलबो, गांव गांव जाबो, अउ जब तक छत्तीसगढ़ म रिंगा छत्तीसगढ़ियावादी राज स्थापित नइ कर लेबो, हम चैन से जीने वाला नइ हन, न चैन से सोने वाला। जोहार छत्तीसगढ़।